ले ना त ठीक हे फोफला भाई, काली कुन मिलबो अउ पिकनिक के का करबो ते सोचबो काली। वाह, विचित्र हस तहूँ यार किशन भाई। पिकनिक के का गा? अगर कुकरी के खाए के मन नइ हे त बतख ला ले जाथन ना। अरे वाह रे फोफला, वाह रे। ते तो बहुत मस्त आइडिया दे हस रे भाई। ले ठीक हे, ठीक हे, बतख के लेगबो, बतख के फाइनल कर देथन। त तोला एक बात बताओं मैं, हाँ? अगर हमन ह बतख ला लेगबो ना, त हमन ला बतख के बिसाए के जरूरत नइ पड़े। कइसे बे, तुमन ह का बतख पोसे हो का बे? बन गे रे भाई, बन जही। नहीं गा, हमन ह बतख नइ पोसे हन। डोकरी दाई ह पोसे हे, डोकरी दाई ह। हाँ ना रे, तुहरे मन बर तो पोस के रखे हवं मैं। डोकरी सुन रे, तइसे लगत हे, चल चुपचाप निकल। डोकरा हो, तुमन ह मोर बतख ला खाव तुमन ह। तुमन ला उसन के नइ खा देहूँ मैं ह। खा के तो दिखाव तुमन ह बतख ला तुमन। बड़का गोठियावत हे। बड़ा डोकरी के बतख ला पिकनिक में ले जाबो कहात हे। तुही मन ला मैं ह पिकनिक में नइ निपटा दूँ मैं ह। आहू ना एक आध दिन तक तुमन ला मैं बतावत हूँ मैं ह। ओहो, सूरा सही झन बजा ना नाक ला। चमक गे रहूँ मैं ह। उठ जा मेरा लाडला बेटा, देख ना, देख, मंझनिया कुन होने वाला है। का मंझन कुन होने वाला है? का मंझन कुन होने वाला है? अउ तेहा अभी उठात हस वो। का महतारी अत्ते ह वो? अरे, तोला फिक्र करे के कोई जरूरत नइ हे रे मोर लाला। अभी तो 6 बजत हे रे, बिहान कुन के 6 बजत हे। एकर दाई का मोर रोज रोज के 6 बजे के उठ उठ के मोर जिंदगी झंट हो गे। अउ मंझन कुन हो गे कि मैं छकना के उठत हूँ। ले ना बेटा, उठ गे तो रे। जा ना बेटा, डोकरी दाई बुला के लान में आई। का? डोकरी दाई ला? कइसे रे? डोकरी दाई के नाम ला तेहा सुने हस त कइसे मुंह फाड़ देस रे? का डोकरी दाई से का लड़ाई वड़ाई हो गे का तेहा? नहीं वो, लड़ाई वड़ाई नहीं हो मैं हा। अंते चीज याद आ गे त मैं हड़बड़ा गे रहे अब। देख बेटा, तेहा अगर लड़ाई वड़ाई होए होबे ना, त तोर डोकरी दाई ह कुला कुला मारही लाते लात। अउ मारही त हम कोन नहीं जानन, हम ह कहि देथन। ए अम्मा, तेहा डोकरी दाई जाना बुला के ले आ, मैं आने कोई ला बुला के ले आहूँ मैं ह। जाना तेहा डोकरी दाई बुलाए बर। नहीं बेटा, नहीं, नहीं, मोला घर के घलो काम बूता करना है। अउ एती के बनिहार मन ला घलो निकालना है। जा, जल्दी जा तेहा दू झन खोज के लाबे जा। नहीं जाऊँ अम्मा, मैं ओती बर मैं नहीं जाऊँ, ते बात ला समझे कर। तेहा जाबे धुन नहीं जावस रे? जाहूँ ना बाबू, जाहूँ, जाहूँ। त कोन ह मना करत हे? मैं तो मना नहीं करत हूँ बाबू। नौटंकी करत हे, बिहनिया उठ गे साले, तना एकदम नौटंकी कर, जा बे साले। चुपचाप बनिहार मन ला बुला के ले आबे। अउ हंसिया लेके जाथन हमन ह। हाँ ना बाबू, हाँ, हाँ, हाँ। ले चला, चला तुमन ह। ले चला, चला। अउ जल्दी आ जाबे रे, भात वात ला खा के। नहीं, नहीं दाई, अभी तो खाए के जरूरत नहीं है, मोला भूख लगही त मैं खा लूँ घर में आके। ले ना तुमन चला, चला, मैं डोकरी दाई बुला के लात हूँ, तुमन चला। मर गेंव मैं तो, माँ की कसम, मैं तो मर गेंव। काली बतख ला चुराबो कहिके प्लानिंग करन तेला सुन डरे डोकरी दाई ह। अब मैं ओकर घर में जाहूँ बुलाए बर त ओह मोर का हालत करही। अउ मैं ह नहीं जाहूँ त मोर बाप ह ऐसे के तैसे एती कर दिही। बेटा किशन, डोकरी दाई के गोड़ ला माफी मांग लेबे। चल, चल, चल। दोनों कोती मोर मरना होगे गा। भाई के चल बे, चल। ये काम ला तेहा बहुत मस्त करे हस बेटा। लकड़ी ला पहिले ले तेहा सकेले रहेस त। मैं ह जानत रहेंव गा, जाड़ ह बढ़ही कहिके, ओकरे सेती मैं ह लकड़ी मन ला सब सकेले रहे हूँ। ओकरे खातिर ना मैं ह फोरवा फोरवा लकड़ी मन ला मैं ह कुरिया म भर डारे हूँ। वाह बेटा, मैं ह तो तोला जोजवा समझत रहेंव रे, जान रहेंव, जान रहेंव, तोरो जगन हेबे दिमाग तेला। कहूँ बाबा, ते एकदम मोर बेइज्जती करत रहिथस गा निपोर के। नहीं करो रे, नहीं करो, मैं तो मजाक करत हूँ, मजाक करत हूँ। तेहा आगे बार के बहुत अच्छा करे बेटा, हाथ गोड़ मन ह एकदम किनकिना जात रहिस हे। अरे वाह, एमेर तुमन ह दोनों कोई बैठे बैठे एमेरन का करत हो? हमन ह, मैं ह कुकरी के अंडा पारत हूँ, अउ बाबा ह बदक के अंडा पारत हे। कस रे कुकुर, कभू तो ढंग से गोठिया ले करबे तेहा। जब देखबे तब अंते जंते गोठियाते रहिथस बे। ते अंते तंते सवाल ला पूछबे त का अंते नहीं गोठियाहूँ का बे, आए बानी गोठियाहूँ का बे, हाँ? तेला तो ते बता। ए मेरा हमन ह आगी तापत हवन त नहीं दिखत हे तोर आँखी, ले ते बता। हाव रे, दिखत हे, दिखत हे, मोर आँखी फूटे नहीं हे, दिखत हे। वही ते कहत हूँ, जब दिखत हे त तोला पूछे के का जरूरत हे? गलती हो गे मोर बाप, गलती हो गे। महूँ कहाँ कहाँ तोर से सारा पूछ परे रे सारा कुकुर। ले चल ठीक हे, ठीक हे, माफ कर देथों। ले चल, का काम हे, ले बता ना। काम ह ए प्रकार के हे भाई कि हमर धान ला लुए ल जाना रहिस हे आज। धान ला लुए बर त वैसे आप मन कतका रोजी देवत हो भाई, तेला बता दो आप मन। अब तहू मन ह लुआ जाथे तहाने पैसा देख पारी में कचर कचर करथो। सारा नहीं तो कचर कचर करथे किथस नहीं, हर दारी तो हमन ह पैसा ला दे देत रहे। मोला पैसा देवत रहे हो, बताओ ना। मोर ददा ल देत रहो, मोर ददा ल देत रहो, आधा पैसा ल देवे, आधा पैसा ल देवे। अउ आधा पैसा ल मोर ददा ह निपटा देत रहिस हे, अउ बड़का कहाथे देत रहेन कहिके। तो तुम्हार घर के मेटर हे बेटा। कैसे बाबा गा? हाँ रे, किशन बेटा ह ऐसे ठीके कहाथे रे। वो तो ऐसे घर के मेटर हे रे, तो किशन बेटा ह का करही? हाँ, ले चल ठीक हे, बाबा कहाथे त मान लेथों, मान लेथों। हाँ, वैसे कतना देथस रोजी, तेकर हिसाब से मैं जाहूँ, बता देना तेहा। 190 रुपया हे रे भाई। अउ तुहर मन के खेत ह कतका कन हवे? जादा कुन नहीं है, 4 एकड़ हवे। मतलब मान के चल, 4 दिन ले पुरही, ऐसे समझ। ऐसे तोर बर पैसा कौड़ी के इंतजाम हो जाही, तेला जानथों मैं। ले ठीक है, ठीक है, कति बर आना है? फिलहाल तो तेहा घर कोती जा, तेहा घर कोती जा, मैं हा डोकरी दाई ल बुला के आत हूँ। हाँ ले ठीक है, ठीक है, मैं हा भात खा के निकलत हूँ। ले त तेहा चल देबे, मैं हा डोकरी दाई ल बुला के लावत हूँ। ले त बाबा, तेहा ए मेर बैठे बैठे आगी ला ताप, मैं हा पैसा कमा के आवत हूँ, मोला जरूरत हवे। आए बर तो आ गे हूँ मैं ए मेर, लेकिन जी ह धकाधक धकाधक करत हे। कोनो शाम कन के बात याद होही डोकरी दाई ला, त मोला आए बाय गारी दिही रे। कैसे करके बुलाओं मैं, कैसे करके बुलाओं? बहुत बड़े दुविधा में डाल दिए दाई ते हा। अब ये डोकरी ला मैं हा कैसे करके बुलाओं मैं हा? ए डोकरी दाई, ए डोकरी दाई। ए, का हो गया? मैं हा, दाई धान लुए बर बुलाइस हे। धान लुए बर छोड़ बेटा, तेहा पहले मोला एक बात बता तेहा। कैसे काली तुमन हा बतख ला चुराबो के कैसे प्लान बनात रहो तुमन? गौकी हो, गौकी, मैं काय कुछ नहीं जानत हों। भोगला भाई ह जिसने जिसने कहत रहिसे, उसने उसने मैं करत रहे हों। मैं हाँ, हाँ, बस कहत रहे, मैं अउ काहे ला नहीं जानत हों डोकरी दाई मैं हा। मोर बाबू ला झन बताबे ना ते हा। झन बताबे मोर ददा ला करत हे। नानपन के मैं हा बतख ला पोसे हों, अब काहे कुछ होही ना रे, त मैं हा रिपोर्ट करहूँ तुहर मन के नाम से रिपोर्ट। रिपोर्ट करबे ते चल जाई, लेकिन मोर ददा ला झन बताबे ना ते हा। ते जानत हस दाई, मोर पूरा खर्री निछा जाई। ले रहन दे, रहन दे, धर, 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 अतना पान माई लोगन मन बर रोए के जरूरत नहीं है। बस बेटा, नहीं रोए रे, नहीं रोए, बस, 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 नहीं बताओं बेटा, नहीं बताओं तोर बाप ला। ले ठीक है, मत रो, हैं? हाँ, तो डोकरी दाई, ओ भोगला कहत रहे तेला हाव हाव बर कहत रहे वो। अउ लेगे जा रहिती, त रांची त मैं नहीं खा रहितेंव, काल ले बता ते हा। त तेहा मना नहीं करते रे, डोकरी दाई के बतख ला काबर चोराबो कहिके ते हा। अउ देखबे तो उल्टा लेगबो त खा लेबो करा सकते हैं। नहीं वो, बतख ह कैसे मिठाथे कि मैं ह सोचत हूँ। अउ अच्छा लगत होही त बिसाव म दे देबे ला वो, बिसाव म, कैसे? नहीं बेटा, नहीं रे, पिकनिक जात हो त तुमन ह भाजी वाजी लेगो रे। अउ तुमन ह जीव ला मार के पेट ला भरथो त तुमन ला का मतलब होथे? वैसे तेहा तो बात ला सही कहथस वो डोकरी दाई। अउ मैं सोचत हूँ एक घाव खा लेथों, तान बाद में नहीं खाओं कहिके। चाहे एक घाव खा, चाहे 10 घाव खा, तेहा तो पाप ला करते हस ना रे। मत खा कर रे, मत खा कर, आन चीज ला खाए के का जरूरत हे? दादा, काय ढाले बाजी ते हो? ए, ओती ला ध्यान मत दे रे बेटा, वो काय ना, हमर घर के एती ओती ले ट्रैक्टर मन आवत जावत रहिथे, त वही भन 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 बाजत रहिथे रे। वैसे काली बाजार रहिथे दाई, तेहा काल का लेके आए रहे? हाँ, तोर बाबा बर तो हे रे, तेहा तो जानत हस। मैं हा आधा किलो कुकरी लेके आ रहे हूँ। वाह रे डोकरी, अपन हा आधा किलो कुकरी लेके आ गे। अउ मैं हा बदक खाहूँ त बड़का सफाई झाड़त हे। ए काकी, किशन भाई हा डोकरी दाई बुलाए गे हे कि ओकर बर डौका खोजे ल गे हे? कैसे कथस रे भोगला, तोर गोठियाए बर आथे कि नहीं आए रे? नहीं हो, नहीं, मैं मजाक करत रहे हूँ। कैसे दाई, तुमन मोर बात ला एकदम बुरा मान लेथो, तो कभू तो दांत ला निपोर दे करो। अरे भड़वा नहीं तो, उसने उसने बात तेहा गोठियाबे त का तोर आरती उतारही, गारी नहीं दी का तोला? नहीं हो, किशन भाई ला अब्बड़ टाइम हो गे गे, त ओह नहीं दिखत हे। ओकरे खातिर मैं ह पूछत हूँ। डोकरी दाई ला बुलाए ल गे हे कि ओकर बर डौका खोजे ल गे हे तेला? तोर बर डौका खोजे ल नहीं गे हे रे रोगहा, तोर दाई बर गे हे, जान डरे रे। ए दादा, डोकरी आगे तइसे लगत रे। नहीं वो, तोला नहीं कहेंव दाई, मैं नहीं कहेंव वो। सब ला सुनत हों रे रोगहा, सब ला सुनत हों, जान डरे। भैरी बनाबे तेहा, जेहा नहीं सुने तेला भैरी बनाबे, जान डरे। मोला झन बनाबे भैरी, समझ गे? फेर पथरा म फेंक के मारहूँ तोला, जान डरे। ले भई गे ना वो, भई गे। ले, गुस्सा ला थूक दे वो, आ, चला, आके धान ला लुआए, आ। हाव डोकरी दाई, ले भई गे, भई गे वो, ले लुए लाग दे जल्दी जल्दी। ले, ओकर मुंह से गलती से निकल गे। ले चल, ठीक हे, ठीक हे, लेकिन गलती ला मान ले, लेकिन मोर एक शर्त हे। हाँ, बता, बता, का शर्त हे तेला? मोर शर्त इतना हे कि मैं तोर तीर में धान ला लुहूँ बेटा। हाँ, हाँ, ले ना, ले वो, मोरे तीर में धान ला ले लुओ ना वो। ते, हाँ, हाँ भैया। ए दादा, का भारी ठाले बाजी से वो? ओ ट्रैक्टर मन चलत हे बेटा, ओकरे मन के साइलेंसर फट गिस होही रे बेटा, ओकरे मन के आवाज हरे। त ट्रैक्टर वैक्टर के साइलेंसर फटे होही त अब का बस्साही थोड़ी ना वो। का साले एकदम मुरन मुरन एकदम बस्सावत हे। लगत हे आज ट्रैक्टर ला डीजल के बदला मुरई खवा दे तइसे लगत हे। वो दे, वो दे, वो दे एकदम ढाले बाजत हे वो। अउ आवाज ह तो मोर तीरे ले आवत हे। नहीं रे बेटा, नहीं, तोर सुने में गलती होवत हे। बने कान ला टेर के सुन ना, वो साइड ले बाजत हे, वो साइड ले, फट फट। मैं मर जाऊँ वो। एकदम बस्सावत हे कइसे, काकरो पोटा उटा सर गे तइसे लगत साले कइसे। ओ का हे ना बेटा, मुरई भाजी कमा ले रे, मुरई भाजी के, ओ का मुरई भाजी खा के आ रहे हो ना तेकरे। डोकरी निपोर, एती मोर हालत बेन हो गे, अउ मुरई खाहूँ कहिके तेहा दांत ला निपोरत हस। अब तो तोला नहीं छोड़ंव। ए दाई, हाय, अब्बड़ जोर से पादी से डोकरी हे।